जाति दु थासय् एक भाषाया नीति यायेगु, लागू यायेगु ठीक मजू। अय्‌जूगुलिं फुक्क देशया मगर भाय् जुइमा, गुरुङ भाय् जुइमा, नेवाः भाय् जुइमा, थारु भाय् जुइमा, चाहे चाहिँ यादवतय् भाय् जुइमा, धिमाल भाय् जुइमा, फुक्कया राष्ट्रिय भाषा, फुक्कया नेसनल चाहिँ थ्व भाषा धकाः मान्यता बिया, संविधानं मान्यता बिल। व संविधानं मान्यता बिसेंलि आः छुं न छुं चाहिँ हाले याये माःगु खनी, आन्दोलन हे याये माःगु खनी, संघर्ष हे याये माःगु खनी। मामं ला मचा मख्वय्‌कं, मचा ह्वाँय् ह्वाँय् ख्वल कि तिनि दुरु त्वंकी नि। अथें तुं झीसं संघर्ष मयाकं ला सरकारं नं मयाः धकाः भावना तयाः झीगु संघर्षं चाहिँ भाषायात राष्ट्रिय भाषाया स्तरय् हयाः झीगु नेसनल ल्याङ्ग्वेजया किसिमं हल। फरक छु धाःसा नि नेपाली चाहिँ राष्ट्रभाषा धाल, मेगु फुक्क भाषा चाहिँ राष्ट्रिय भाषा धाल। तर राष्ट्रभाषा धाःसा, राष्ट्रिय भाषा धाःसा, यदि उइत अंग्रेजीं अनुवाद यायेगु जुल धाःसा नेसनल ल्याङ्ग्वेज हे वइ। थ्व किसिमं भाषाया संघर्ष चाहिँ जुया वयाच्वंगु इलय् थ्व भाषा हानं चाहिँ थाहां वःगु कारण। अथे थाहां वये धुंकाः नं छथ्वः मनूत हानं नेवाः भाय् क्वत्यलेमाः, मेमेगु भाय्‌यात क्वत्यलेमाः धकाः छथ्वः अधिवक्तात व प्रोफेसरत निम्ह स्वम्ह मिलाः खुम्ह मनुखं हाइकोर्टय्, सर्वोच्च चाहिँ अदालतय् रिट तल। आः नगरपालिकाय् नेवाः भाषां नं लेनदेन जुइ धकाः धाल। धमाधम लेनदेन सुरु यात, निवेदन कायेगु सुरु यात, थथे यात धाल धाःसा नेपाली भाषायात लिथु हयेगु थें जू नि, सौता हालेको जस्तो हुन्छ। त्यसो भएकोले त्यो गर्न पाइँदैन। त्यो नेवार भाषालाई चाहिँ त्यहाँ हुल्नै दिनुहुन्न धकाः रिट तल। रिट तःगु बखतय् नेवाःतय्‌सं ला खुब बिचाः याःगु खः, व रिट तःपिं खुम्हय्‌सित ला बुकी नि अदालतं। इमिसं वाहियात ज्या याइ धकाः धाः, तर मयाः। सर्वोच्चं इमिगु हे फेभरय् चाहिँ व त्याकाबिल। हानं नेपाली, झी नेवाः भाय् व मैथिली भाय्, मेमे भाय् फुक्क हानं लिकुन, इपिं हानं चाहिँ ओझेलय् लगे जुल, हानं फुक्क बर्बाद जुल। थ्व किसिमं झीगु भाषिक संघर्ष थौं तकं जारी दु। थौं तकं भाषिक संघर्ष दय्‌दनि। आः थुगु दौरानय् झीसं बिचाः यानाच्वना, 61 मनूया सभासदतय्‌सं न्हू संविधान दय्‌की धकाः गु यात। आः इमिसं 16 पिरियड दय्‌काः नं थौं तकं, थौंया चाहिँ अन्तिम दिन। तर न्हाचः तक छम्ह पासां थन क्यन। आः चाहिँ गु संविधान दय्‌के क्यं फु नं मखु, छगू मसौदा तक नं चाहिँ तयार यानाः न्ह्यब्वये मफु जूगुलिं चाहिँ आः गुलि नोभेम्बरया गुलि तारिखय् आः निर्वाचन जुइगु पास यात धकाः धइगु खँ वल। पिरियड तक दय्‌काः नं संविधान दय्‌के मफु। झी हालेमाःगु कारण छाय्? झीसं संघीयता छाय् माल झीत? झीत जातीयताया परिचय छाय् माल? झीत चाहिँ छाय्? व भाषाया निंतिं। यदि भाषाया निंतिं, स्वतन्त्र संस्कृतिया निंतिं याःगु जूसा झी हालेमाःगु यायेमाःगु ला मदु नि। झी सकलें मिलाजुले जुयाच्वनीगु। तर गुथाय् तक झीगु थःगु स्वायत्त शासन दइ मखु, थःगु चाहिँ संघीयता दइ मखु, उथाय् तक झीत न्ह्याथें न्ह्याः मनू वःसां उइत क्वतला तइ, हानं झी थाहां वये फइ मखु, याये फइ हे मखु। अय्‌जूगुलिं छगू राजनैतिक चेतना मदय्‌कं मखु। राजनैतिक चेतना अति हे वा। चाहे अमेरिका च्वंम्ह जुइमा, चाहे इथें न्ह्याःगु देशय् च्वंम्ह, यदि व नेवाः धात्थेंम्ह नेवाः खः धाःसा राजनैतिक चेतना माः, व राजनैतिक चेतनाय् नेवाः मात्रया चाहिँ भलो चितय् यानाः झीसं चाहिँ भाषा, साहित्य व संस्कृतिया माध्यमं नेवाःत चाहिँ यायेमाः। व झीगु निंतिं जक मखु, सम्पूर्ण जाति जनजातिपिं गुलि नं चाहिँ नेपाःपिं दइ, इमिगु निंतिं नं झीसं यानाच्वनागु। व छाय् यानाच्वनागु? व फुक्क जाति जनजातिके दुगु कल्चर भ्यालुज खः, गु सांस्कृतिक गुणत खः, उइत फुक्कया राष्ट्रियकरण यायेगु बखतय् बल्ल चाहिँ गुगु छगू तःधंगु झीगु राष्ट्र चाहिँ खः जुल नि। छुं दिं न्ह्यः थ्व अमेरिकाय् च्वंम्ह राष्ट्रपतिया छगू उपमा बियाः नेपालय् वःम्ह आः वयाच्वंम्ह गुम्ह एम्बेसडरं छगू लेख उयो गन नवाःगु खः, उइत लेखकया रूपय् थ्व नागरिक दैनिकय् उइ लेख छगू पिहां वल। बडो चित्त बुझे जक धाल। स्वयादिसँ नेपाःपिं मनूत, छिकपिं छाय् व संघीयताय् चाहिँ थ्व म्वाःमदुगु खँ ल्हानाच्वनागु? संघीयता मज्यू, सत्य संघीय जुल कि थथे जुइ, अथे जुइ, देश टुक्रा जुइ, थथे जुइ, अथे जुइ, बर्बाद जुइ धकाः छाय् हालाच्वनागु थ्व? थ्व वायाति हाले मते। गुथाय् तक जिगु अनुभव दु, जि फलानागु राज्यम्ह, जिम्ह ला न्यय्गू राज्य दु, न्यय्गू राज्य दु, जि फलानाम्ह राज्यम्ह, जिम्ह राष्ट्रपति हवाईम्ह, जिम्ह उपराष्ट्रपति फलानाम्ह, जिमि ला ल्वापलिप थज्याःगु ला मदु, जिमि ला संघीयता दु, जिमि ला चले जुयाच्वं, जिमि देश ला उन्नति जुयाच्वंगु दु धकाः छगू नमुना बिल। अय्‌जूगुलिं संघीयता ला व ला बल्लाकी नि, क्वातुकी नि, सकलें मेलमिलाप जुइगु। थ्व ल्वापलिप टुक्रा टुक्रा याइगु ला मखु नि व धकाः छगू लेख जिं ब्वनागु। अय्‌जूगुलिं जिं उइत धन्यवाद नं बियागु। राजदूत नाप छथाय् अथे नापलाःबलय् छं चाहिँ बडो बांलाक जिमिगु थ्व टाइमय्, ठीक टाइमय् छं नवाःत छगू देशया उदाहरण बिया धकाः धकाः धइ। तर अय् जूसां मयःपिं, संघीयता मयःपिं, देश संघीयता हल कि देश टुक्रा जुइ, थथे जुइ, अथे जुइ धकाः धाधां, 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 धाधां प्यदँ बिकाः नं झीगु संविधान खतम। संविधान पिहां मवः। आः जुया जुजुजुजु थौंया दिनय् आः नं निर्वाचन नोभेम्बर गुलि तारिख, 11 तारिख, गुलि तारिख हानं निर्वाचन जुल, हानं तं गये माल, हानं टाइम काल, हानं बर्बाद जुल, हानं झी हानं क्वय् क्वय् तुल त, आः छु जुइगु, गथे जुइगु, देशं छु चाल काइगु, गथे याइगु, व कन्हय् सूर्य लुया वइ थें तुं, आः गय् किसिमं लुया वइ, व झीसं स्वये माःगु दु। तर